नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आप इण चैनल माते हर रोज नई नई मारवाड़ी जूना जुगों री, बूढ़िया बडेरों री पुरानी बातों सुणो। और इण चैनल माते वीडियो रे मों लाइक आवे और अच्छा अच्छा आपरा कमेंट आवे, वे देखो जणो मन उत्साहित हो जावे, मन खुश हो जावे कि एक बात और बणाऊं एड़ी। तो आप बहुत ही अच्छो प्यार दे रिया हो, तो एड़ो ही प्यार बणाए राखजो। और आपरी प्रतिक्रिया, आपरी राय म्हारे लिए तो बहुत ही महत्वपूर्ण है। और आपरी राय आप कमेंट सेक्शन में जा लिखन जरूर दे दो। दोस्तों, इण चैनल माते कांई सुधार करणो, आगे हूँ किण प्रकार वीडियो बणावणा और वीडियो में कांई सुधार करणो, आ सब आप बताओ जणो ठा पड़े और आप बताता रहिजो कि आने वाले समय में किण प्रकार हूँ इण चैनल माते काम जारी राखों। तो आज री कहानी सुणो आपे। हर रोज कहानी एक राजा री या कदेई किसान री, देवी देवताओं री आपरे समक्ष, आपरे सेवा रे मों लेन आया करों। तो इण चैनल माते बीरबल और बादशाह री कहानी कदेई नी आई। तो आज पहली बार आपरे सेवा रे मों बादशाह और बीरबल री बात लेन आया हूँ और बहुत ही अच्छी और ज्ञानवर्धक बात है। बादशाह रे दरबार में नव रत्न हा और नव रत्नां रे मों बीरबल रो नाम भी शामिल हो। बीरबल बादशाह रा एक अनमोल रतन हा और रतन बहुत ही महंगी वस्तु है और बादशाह रे वास्ते बीरबल एक बहुत ही महत्वपूर्ण व्यक्ति हा। कदेई कदेई बादशाह दुविधा रे मों फंस जावता, कोई एड़े विचारों में फंस जावता, बाहर निकालने रो काम होतो बीरबल रो। बीरबल कदेई दरबार ने फंसण नहीं दिया, यानी हर मुसीबत में, हर कठिन निर्णय में तुरंत बाहर काढ़ देता और वने जवाब दे देता। लेकिन देखो, के है मनख आपरे दुख हूँ दुखी नी है, उणूं ज्यादा पड़ोसी रे सुख हूँ दुखी है। बीरबल री ख्याति जोरदार बढ़ण ढूकी। बादशाह रे दरबार रे मों कई बादशाह रा सहता आदमी भी हा, वे बीरबल रे माथे रीसों बळता के अगर इण बीरबल ने बाहर निकाल दे तो बीरबल री जगह आपों ने मिल जावे, आप ही धन्य हो जाओ। बादशाह कदी सावता ही नहीं हा कि बीरबल ने बाहर निकाल दो। बादशाह रे बीरबल री सख्त जरूरत थी, लेकिन बादशाह रा कुछ आदमी हा, वे बीरबल ने बाहर निकालने में मदद करता, यानी षड्यंत्र रच देता। अब एक बार री बात है, बादशाह रो दरबार खसाखस भरियोड़ो। बादशाह आपरे तखत रे माथे बैठा, सिंहासन रे माथे बैठा। हमें बादशाह रा नवरत्न बैठा, मंत्री बैठा, संतरी, हाली बालदी, कोमदार, दरबारी आदमी बैठा। बादशाह रो सालो वो मन रे मों विचार कियो कि भाई बीरबल रो स्थान अगर मने मिल जावे नी तो मैं न्याल हो जाऊं। जा और आपरी बहन ने कह्यो, कह्यो बहन थूं बहनोई जी ने बात को करे नी, बीरबल री जगह म्हारे सहीजे। एक दिन बादशाह री पत्नी जान आपरे पतिदेव बादशाह ने कह्यो, कह्यो हुजूर आप म्हारी बात सुणो। बादशाह कह्यो सुणाओ। कह्यो बादशाह आपरे बीरबल इत्ता लाडका कीकर है, म्हारे भाई थोरे दुवालो कीकर है। जकी कुर्सी बीरबल रे कने है, वा मारे भाई रे कने वेणी चाहिए। बादशाह कह्यो, राणी, जको काम बीरबल कर सके, बीरबल घंटों रो काम मिनटों में निपटा दे, ओ काम आपरे भाई ऊं नी वे। अगर वे जाई तो मैं तो तैयार हूं, मारे कहूं है, बीरबल ने निकाल देऊं और थोरे भाई ने मैं उठे बणा देऊं। तो बादशाह री पत्नी कह्यो, तो आप मारे भाई ने काम भळाओ, मारे भाई आराम ऊं काम कर ले। कोई बात नहीं, मैं आपरे भाई ने भळा देऊं काम, अगर कर लेई तो मैं बीरबल री छुट्टी कर देऊं। बीरबल ने इण बात रो ठा पड़ गयो के बादशाह री जकी हुरम है, वा मने अठे राखणो नी चावे, वा आपरे मोवाळी कुर्सी रे माथे आपरे भाई ने बैठावणो चावे। अच्छी तरह हूं बीरबल ने इण बात रो पतो लाग गयो। अब देखो, ज्यों ही बादशाह दरबार रे मों गया, तखत रे माथे बैठा और एक मुख्य सवाल लेने आया। बादशाह ही विचार कर बहुत ही अच्छी तरह सवाल ने पूछता। उण सवाल रो अगर सही सलामत कोई जवाब दे सके तो उणने तो कई दिन विचार करनो पड़े। बादशाह बीरबल ने कह्यो, बीरबल खड़ा हो। बीरबल हाथ जोड़न दरबार रे बिचे आन खड़ा वे गया। उण समय रे मों बादशाह बीरबल ने कह्यो, बीरबल, आप यूं करो, मैं आपने एक सवाल पूछूं, उण सवाल रो जवाब दो। बीरबल कहे, हुजूर पूछो। कह्यो, बीरबल, आ धरती है, धरती रे माथे आप रेवो, बहुत ही मुख्य और महत्वपूर्ण सवाल है। बीरबल, आप धरती रे माथे रेवो, आ धरती बहुत ही बड़ी है, तो मैं आपने पूछूं, इण धरती रो नाप निकालनो है। आ धरती कोई तो के गोल है, कोई के खेत आली दावा है, तो मने इण धरती रो नाप निकालो, सौड़ी कित्ती है और लंबी कित्ती है। बीरबल झट देताणी बोलिया, बादशाह, हाँ, धरती तो गोल है या सौड़ी है, खेत टाइप है। बादशाह कहे, मारे तो सुणियोड़ी है के खेत जैड़ी है। ठीक है बादशाह, इण सवाल रो जवाब देवण में मने 6 महीना लाग जाई। तो बादशाह री, मारे भाई रे जान पूछो, बीरबल तो 6 महीना तक आपने जवाब दे कोनी, और मारे भाई आपने 6 दिन लागण दे कोनी, 6 दिनों पहला पहला आपने जवाब दे दी। बादशाह बीरबल ने कह्यो, बीरबल, आपरी छुट्टी है, 6 महीनों आप जवाब लेने दरबार रे मों पेश हो जाजो। वाह भाई, उण दिनों बीरबल रवाना होण ढूका और उण समय रे मों बोलिया, महाराज, देखो, आप कनूं मैं 6 महीना रो वक्त, टाइम, समय मांग्यो है। 6 महीना पहला अगर मैं आपने कठी मार्ग रे मों ही मिल जाऊं, तो आप इण सवाल रे बारे में कदी चर्चा मत करजो, क्योंकि मने 6 महीना रो वक्त पूरो चाहिए। मैं आ नी चाहूं कदी मिल जाऊं, आप पूछो बीरबल उण सवाल रो कांई हुयो, तो मैं आपने कोई जवाब नी दे सकूं। बादशाह कह्यो, बीरबल, आ बात मने मंजूर है, 6 महीने हूं पहला मैं आपने कोई सवाल नी पूछूं। वाह भाई, बादशाह मन रे मों नेसो कर लियो, बीरबल उठूं रवाने हो गया और एक हुरम रे कहणे हूं बादशाह बो हागी सवाल हुरम रे भाई ने पूछ लियो। कह्यो, बीरबल री छुट्टी होगी, 6 महीनों पहला बीरबल पाछो आवे नी। अगर आप जवाब दे दियो तो बीरबल ने इण दरबार रे मों एंट्री नी होण दो, यानी इण दरबार रे मों बीरबल ने पाछा कदे ही नी आवण दो। बादशाह कह दियो और बादशाह रो साला जी खड़ा हो दरबार रे बिचे आया, हाथ जोड़न कह्यो, पूछो, मने सवाल पूछो। तो बादशाह पूछ्यो, सवाल वो हागो ईज है बीरबल आलो, धरती तो कित्ती लंबी है, कित्ती सौड़ी है, इण बात रो पतो तो मने तो है नी, जद मैं सवाल पूछ्यो है, तो आप यूं करो, इण सवाल रो जवाब लेन आओ। ओ आपने कितो वक्त सहीजे बो कहतो। अब राणी सपोर्ट करे आपरे भाई रो, के भाई ने कह्यो, बादशाह ने कह दो, 7 दिन में मैं कह दूं। अब के है नी, जका लुगायां रे कहणे में हाले, लुगायां कह ज्यों करे, आप खुद ही निर्णय नहीं कर सके, वे कदी मिनख रे सवाल रो जवाब नहीं दे सके, क्योंकि वांरे मों हा मिनखों रो वे। खुद आपरे अनुभव हूँ, आपरे हिसाब हूँ, आपरे दिमाग हूँ जवाब देवण वाळो मिनख वे, तो वो तुरंत सोचन जवाब दे दे। लेकिन बीजों रे कहणे हूँ, बीजों रे बतावड़े रस्ते हूँ हाले, आपरो अनुभव, आपरो दिमाग कदेई बुद्धि काम में नी ले, तो वो हर सवाल रो जवाब कदेई नी दे सके, आपरो फैसलो स्वयं नी ले सके। 7 दिन रो टाइम तो दे दियो, भाई और बहन उठ्या और महल रे मों आया। हुरम आपरे भाई ने कह्यो, ले हमें थूं कहे के मने बैठावे कोनी, बैठावे कोनी कुर्सी माथे, हमें जवाब दे, म्हारे कने तो जवाब है कोनी। हुरम रो भाई के, बहन, जवाब तो म्हारे कने कोनी। मैं तो कदी इण बात रो विचार ही नी कियो, धरती तो मैं जाऊं जठी धरती है, धरती रो तो होंदो ही कोनी, नापों कठूं? तो होंदो नी है तो आ बात ही दरबार में जान कह दो, धरती रो होंदो नी है। हुरम रो भाई के, थोड़ो विचार करण दो, देखों नी करो, दिमाग में आवे री तो कहूँ ठा। पछे कह दे भाई धरती रो होंदो है कोनी, धरती जाऊं जठी धरती है। लेकिन बादशाह तो कहता धरती चौकोणी है, तो नाप करो कीकर धरती रो? देखो, एक दिन विचार कियो, विचार करतो करतो 2 दिन निकल गया, सोचतो सोचतो 3 दिन निकल गया, 4 दिन निकलिया, 5 दिन निकलिया, 6 दिन निकलिया, हाल तक कोई नवी बात दिमाग रे मों नी आई। क्योंकि हुरम और हुरम रे भाई दोनों हा, वांने एक कुर्सी री लालसा ही, कुर्सी रो लालच हो। आपरे दिमाग हूँ कहवण वाळा बे हा कोनी। दन हात पूरा होया, बादशाह हुक्म दे दियो, भाई, उण सवाल रो जवाब लेन पधारो। हमें हुरम और हुरम रे भाई दोनों ही उठूं बात बणा दरबार रे में पूगा। बादशाह पूछ्यो, भाई जवाब देवो। पूरो दरबार आपरे सवाल रो जवाब सुणण सारू उत्सुकता हूँ खड़ो है। बताओ, धरती कित्ती चौड़ी है और कित्ती लंबी है? हुरम रे भाई भळे यां डग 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 काळजो धूजे, हमें जवाब दों कांई? गलत जवाब दियो तो आज रे बाद में बादशाह तो आपणी बात ही नी हुणेला। बादशाह रे कहणे हूँ हुरम रे भाई दरबार रे बिचे खड़ा होया, कह्यो, हुजूर, आपरे सवाल रो जवाब ओ है, धरती जित्ती चौड़ी है नी, उण थोड़ी ज्यादा लंबी है। कह्यो, नाप भाई, नाप तो दो, कित्ती लंबी है न कित्ती चौड़ी है। मैं तो हुणियो धरती गोल है और थे को लंबी और चौड़ी है। के झट बादशाह री राणी बोली, के ओ बादशाह, थे ही इत्ता काऊं कूड़ बोलो? के कीकर कहूं? सवाल पूछ्यो जणा थे कहता धरती तो चौकोणी है, अन आज थे को धरती गोल है। जद बादशाह और बादशाह रा कोई मंत्री पाड़े बैठा कह दियो, तो हुरम ने कह्यो, साहिबा, कोई धरती बादशाह पासी घड़ी तो है कोनी, पहला भाई चौकोणी ही ने हमें गोल कर दी, ज्यूं तो है कोनी। धरती तो वा री वा है, थे नापण आया हो, थाने ठा ईजे, उण दिन गोल ही, चौड़ी ही, कीकर ही धरती। अब हुरम रे मुंडे मूं एक शब्द नी निकलियो। हुरम रो भाई चुपचाप खड़ो और पाछो पाछो हरके। बादशाह आपरी राणी ने कह्यो, आप कहो कि भाई म्हारे भाई ने पूछो कोनी, पूछो कोनी, दन सात खराब करवा दिया। और आपरे भाई ने तो कोई अनुभव ही नहीं है, म्हारो सवाल ही सही को सुणन गया नी और कांई जवाब दे सके। उण समय में हुरम कह्यो, बादशाह, इण सवाल रो जवाब थोरे बीरबल ही नी दे सके। अगर बीरबल थोरे इण सवाल रो जवाब परो दे, तो थे कहो ज्यूं मैं कर द्यां। तो बादशाह कह्यो, देखो, बीरबल ने तुरंत बुलाओ अठे, और काढ़ियोड़ो है जको उणने थोरो करणो पड़ी बीरबल ने। बादशाह बीरबल ने तुरंत दरबार रे मों हाजिर होण ने कह्यो। बीरबल ने ठा हो आपरे बादशाह ने केवड़ो है कि भाई उण सवाल रे बारे में तो कोई चर्चा करजो मती, बाकी कोई बात वे तो घणी जवाब देवां। बीरबल उण दरबार रे मों पेश हुआ। बादशाह री हुरम खड़ी, बादशाह रो सालो जी खड़ा, पूरा संतरी मंत्री हाली बालदी कोमदार हैंग उठे पाड़े ऊभा। उण समय रे मों बादशाह बीरबल ने कह्यो, बीरबल, आपने 6 महीना रो वक्त दियो हो, लेकिन उणूं पहला कोई मिनख री मैं परीक्षा कर ली, अब आपने 15 दिन रो वक्त दूं। 15 दिन में मने उण सवाल रो जवाब सहीजे तो सहीजे। हुरम मन रे मों राजी हुई, कह्यो, ओ, 6 महीना रो टाइम दियोड़ो, एकदम 15 दिन रो टाइम दियो है। 15 दिन में तो बीरबल रा बाप दादा खपे, तो इण बात रो जवाब नी दे सके। बीरबल कह्यो, रे मालिक, आप पहला तो 6 महीना रो टाइम दियो, हमें 15 दिन माथे आया रा, मैं तो म्हारे घरे जान कोई धंधो करे हो। इण सवाल ने पोंतर गयो, मने ठा हो, मैं 6 महीना हूँ हाथों हाथ ही जवाब लेन जातो रहूं। हुरम ने बैठो बैठो हंसो आयो रे, कह्यो, हाँ, दिन खोटी हुया, मैं दिमाग लगायो, रात दिन एक कर दिया, तो ही जवाब नी हूज्यो। एन बीरबल के, मैं तो घर रो काम करे हो, 6 महीना हूँ पछे लास्ट में जाऊँ तो एक दिन में होसन कह दूँ, तो ये 15 दिन क्यों दिया? बादशाह कह्यो, नहीं, नहीं, मने 15 दिन में जवाब चाहिए। बीरबल कह्यो, हुजूर, मिल जाई आपने, पण उण वास्ते आप यूं करो, मने थोड़ा पइया दो। के क्यों? क्यों कहूँ, आ धरती नापणी है तो कई धागो ही लंबो सहीजी, और वो धागो खरीदणा है, रुपया सा तो सहीजी। तो बादशाह कह्यो, कितना पैसा सहीजी? म्हारे इतना इतना पैसा सहीजे, और इतनी इतनी गाड़ियों खरीदणी पड़ी, पछे धागो पादरो करो, पाछो धागो भेळो करन लाणो पड़ी। मैं पादरो धागो करूँ, उण समय में तो मने गिणती रहे कोनी, अने वो धागो है जो आपने लान देऊँ, आप नपा देजो। बीरबल री बात हुण बादशाह कहे, हाँ, बिल्कुल राइट है, सही है। अब बीरबल बादशाह रे कनूं रुपया टका ले लिया, पैसा ले लिया, पैसा लेन सीधो बाजार रे मों गयो। बाजार रे मों जा एन कासो हूत वे नी, कासो हूत। उण हूत रे मों एक लट्टी रे मों कम कम तो ही 500 धागा वे। किता? 500 धागा एक लट्टी रे मों। 500 धागों रो मोटो गोटो कियोड़ो वे। अब हूत हुलझावणो कोई हंसा खेल नहीं है। एक धागो ही टूट जावे तो बहुत दोरो काम है। तो बीरबल कई कीनो, दो गाड़ी, बैलगाड़ी, हूत ले परोन बैलगाड़ी रे माथे बांध दियो और बे ले जान घर रे आगे खड़ी कर दी। 10-15 दिन बळदों ने सारिया ने 15 दिन पूरा होया, कठे ही नी गया बीरबल। आपरो घर बार छोड़न, बीरबल तो बीरबल हा, वो दिमाग रो खजानो हो, बुद्धि रा सरताज हा। अब देखो, बीरबल तो बीरबल हा, बुद्धि रा सरदार हा, बुद्धि रा धनी हा। और 15 दिन पूरा होया, दो ही बळद गाडा ले, अने रक्षक, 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 रक्षक बळद गाडा री आवाज आवे। दे दरबार रे मों, दरबारों बारले पाए गाडा खड़ा कर दिया। बीरबल दरबार रे मों हाजिर हो गया। उण टाइम रे मों पूरो दरबार खसाखस भरियोड़ो होई। हुरम कहे, लो बीरबल आया रा, थोरे सवाल रो जवाब ले। बादशाह पूछ्यो, अरे बीरबल, कीकर दन 15 पूरा वे गया है? अब उण सवाल रो जवाब चाहिए मने। उण समय में बीरबल कह्यो, महाराज, मैं आपरे सवाल रो जवाब देवण वास्ते अठे आयो हूँ, पण थोने उठन बारे हालणो पड़ी। मैं अनपढ़ आदमी हूँ, इतो पढ़ियोड़ो कोनी, मने गिणती 100 हूँ वत्ती को आवे, घणे हूँ घणे 1000 तक गिणती आवे, 1000 हूँ पछे मने गिणती को आवे। यूं करो, आप बारे हालो, बारे हालो, आपने मैं नाप बता दूं धरती रो, इतो नाप हुयो। क्योंकि मैं पूरी पृथ्वी नापन आया हूँ, आपने तो बा रस्सी दे दूं, रस्सी नपा दो, आपरे कह दो आदमियों ने, रस्सी नाप लेन जको थाने बता दूं। हुआ कई कोनी। बारे उठ गया, दो गाड़ियों हूत हूँ भरियोड़ी, हूत रा मोटा मोटा आटियों कियोड़ी हूत री गाड़ी रे माथे बांधोड़ी। बादशाह कहे, ओ कई है? ओ हूत है, तो ओ धागो है नी, अण धागो पाधरो कर एन मैं धरती ने नापी ही। अच्छा, तो धरती कितनी मोटी ही? गोल एक चार खुणा री। देखो महाराज, मैं कोई आकाश में तो गयो कोनी, जको धरती में चार खुणा री है, गोल है, देखी। इण बात रो मने ठा कोई। मैं तो ज्यों बुओ गयो अन ज्यों तोतणो पाधरो करतो गयो। और वो तोतण पूरो पाधरो कर, एक साइड में तो ओ कीनो, एक साइड में ओ कीनो। दोनों साइड वाली अलग अलग गाड़ी और माथे भरावड़ा है। और पासो आवतो मैं तोतण भेळा कर दिया। अब ये तोतण भेळा कर दिया, हमें आ गाड़ी आ है और अण गाड़ी रे माथे ऊबाई रो, अण गाड़ी रे माथे लंबाई रो है। आप यूं करो, अण हूत ने नपाओ और पसे संख्या लिख दो, ओ थारे सवाल रो जवाब। बादशाह ने मन रे मों हासो आयो रो, और नीसो नीसो जोवे। बादशाह कह रे, मारा बाप दादा खपे तो ओ हूत को हळजे। अब एने एक ही आटी रे में तो किता धागा है, धागा तो टूट जाइए तो रह कोनी, ओ हूत कदे हळ जाइजे। बादशाह बीरबल ने कहे, बीरबल, थारे बुद्धि ने नमस्कार है, आप धन्य हो, आपरो स्थान कुण ही नी ले सके, आपरो है जको आपरो ही रही, क्योंकि आपरे मों जकी आ बुद्धि है, इण बुद्धि ने तो नमस्कार है, क्योंकि बोलण तो आपरी बराबरी कोई भी कर सके, लेकिन दिमाग री बराबरी कोई नी कर सके। क्योंकि इण सवाल रो जवाब हर कोई देणे रो किणी वस री बात नी ही, लेकिन समझणे रो वक्त मांग्यो, मैं 15 दिन रो टाइम दियो और आप 15 दिन में इण सवाल रो जवाब लेने आया रा। बीरबल कह्यो, आ तो सब आपरी मेहरबानी है सा। अब देखो, हुरम बहुत बड़ी शर्मिंदा हुई, क्यों हुरम ने ठा हो, ओ हूत तो आपूं कोई मापीजे, को हळ जाइजे। और हुरम रो भाई हो, वो भी शर्मिंदा हुयो। दरबार रे मों बीरबल रा जका चहेता हा, बीरबल रा जका मित्री हा, यार दोस्त हा, सब तालियां बजावण ढूका और बीरबल रो उत्साह बढ़ा दियो। बादशाह भी कह्यो, धन्य हो बीरबल, आपरी कुर्सी सदा सदा वास्ते आ रहला और जड़ तक आप बैठला, जड़ तक इण कुर्सी रे माथे ही बैठला। तो बीरबल बादशाह रा एक बहुत ही बड़ा प्रेमी, मुख्य और लाडका रत्न हा। इण वास्ते बादशाह हमेशा बीरबल रो मान और सम्मान करता। खाया पिया और राज किया। उम्मीद है दोस्तों, आपने कहानी बात अच्छी लागी वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर देजो, चैनल माथे पहली बार आए हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। दोस्तों, आपणो एक व्लॉग चैनल है, उण चैनल माथे आपरा कमेंट पढ़ और छोटी सी कहानी रा हाथे वीडियो अपलोड किया करो। हाल तक उण चैनल रो नाम नी मिलियो है, तो आप सबों निवेदन है, आप कमेंट करन जरूर बता दीजो व्लॉग चैनल रो काई नाम राखो। तो आपरा कमेंट सराहनीय है, आपरा कमेंट म्हारे लिए तो बहुत ही महत्वपूर्ण है, आपरो सुझाव बहुत जरूरी है। आप कहो जको नाम राख देऊं और आपरा प्यारा प्यारा कमेंट म्हारे वास्ते बहुत ही अच्छी खुशी लेन आया करे। दोस्तों, पासा मिलोला अगले दिन एक बहुत सुंदर नए वीडियो रे हाथे। जड़ तक आप सभी प्यारा महानुभावां ने हरिओम, जय महादेव जी री।